त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज हमन जाथन पुरी, जगन्नाथपुरी, है ना नोनी? त पूरा सामान वामान ला पैकिंग कर डारे हन। पैकिंग करे नो चीज ला आप मन ला नहीं देखा सकेन, लेकिन वहाँ जाए के बाद दिखाबो। अउ हमन जाथन नोनी, मैं, अउ ये दे, ये नोनी भी जाथे। अउ कौन कौन जाथन आप मन ला दिखात हूँ। अउ वैसे तो हमन जगन्नाथपुरी पहली बार जाथन, आप मन ला दिखाबो, वहाँ जाके दर्शन कराबो, ठीक है संगवारी हो। त आप मन ला मिलात हूँ मैं कौन कौन जाथन। हमन तीन झनी जाथन, पूरा फैमिली जाथन। आज भैया भाभी मन नहीं जाथे, ओमन घर में रही, काबर कि होली खेले हन त पूरा तबियत खराब हो गई। वैसे मोरो तबियत खराब हो गई, फिर भी मैं जात हूँ, काबर कि मोला जगन्नाथ भगवान जी के दर्शन करना है, त मैं जात हूँ। अउ होली के आप मन ला का बताओ संगवारी, पूरा हाथ गोड़ मन इतना पिरात हे, गर्दन ह पूरा इतना पिरात हे ना। अउ ले दे के मैं हा होली वाला व्लॉग ला भी एडिट करे हूँ, सोए भी नहीं हो ढंग से मैं हा। त आप मन ला मैं दिखात हूँ कि कौन कौन जात हन। त भैया भी जाथे। जय श्री राम भैया मन ला, सब त हमन पुरी जाथन ना भैया, जगन्नाथपुरी। हाँ। त अभी ट्रेन के टिकट करा डारे हन हमन हा, शाम के का भैया? हाँ, शाम को। त आप मन ला वहीं जाके दर्शन कराबो, ठीक है संगवारी हो। अउ कौन कौन जाथन, जीतू भैया से त आप मन मिल लेव। अउ मिलात हूँ। इतना कैसे दिखत हस? लाइट एती पड़त हे, एती आ, मस्त दिखबे एती चुक चुक ले। तो पर पैकिंग वैकिंग कर देने संगवारी, सामान मन ला आप मन ला वहाँ जाए के बाद दिखाबो ना कुलेश्वर। चलो। हाँ। ते दे। अरे हाँ, अरे चाचा लागे ना, चाचा लागे भैया। अउ वो देख कुलेश्वर भाई भी जाथे, त हमन वहाँ जाके आप मन ला पूरा दिखाबो जगन्नाथपुरी ला ना जी। हाँ। अब कहीं नहाबो समुद्र में, टरिंग, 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 टरिंग। होली खेले हन, मैं नहाएन त थोड़ा मजा नहीं मजा नहीं आइसे। तब हमन ह जाथन जगन्नाथ नहाए बर। जगन्नाथ नहाए बर। अउ गर्मी भी आ गई है नी जी, तो जाथन, आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो, मिलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। टुड़ा। मोर हरे लाना। रात भर खांस रहा था, जा, जाके मेरे बाटले से दो घूंट मार ले, जा। त संगवारी हो, मोर नाक के मस्त पोपो वाला गोल मटोल, पोपो नाक नहीं है। त अभी हमन जाथन संगवारी हो रेलवे स्टेशन। अभी हमन ला छोड़े जाथे भैया मन ह। सामान मन बहुत सारा, आप मन ला दिखात दिखात टाइम हो जाही। A few moments later. त संगवारी, हमन आ गेन जगन्नाथपुरी। देखो। ये दे। अरे हरे हमन के सामान। ये रे। त संगवारी, हमन यहाँ रायपुर के जगन्नाथ मंदिर है ना, कहाँ पास है? शंकर नगर, अवंती विहार। रायपुर में है ना, अपन मजाक करत रहे ना हमन। और ऐसे जगन्नाथ जाओ या फिर यहाँ, एक ही मतलब है ना भैया। समुद्र बसनी है। समुद्र बसनी है, आप मन यहाँ बना लो समुद्र। समुद्र रख लो बोल दे। हाँ, ए लान लो, टप लान लो, हम तेरा तो नहीं। हाँ। तो चलथन संगवारी हो, मैं पहने मस्त चुक चुक सूट। चलो। तो संगवारी, आप मन के साथ में छोटे से मस्ती करत रहे हो। हमन रायपुर के ही जगन्नाथ भगवान जी के मंदिर आहन। और वैसे आप मन पुरी जाओ भगवान जी के दर्शन करे या फिर रायपुर आओ, दोनों एक ही मतलब है, काहे कि दोनों के मंदिर एकदम सेम है, भगवान जी तो एक ही हरे, है नहीं? तो यहाँ पूरा आओ ना आप मन तो सेम पुरी गए हो वैसी लगी। वैसे तो मैं पुरी कभी नहीं गई हूँ, लेकिन भाई मन गे रिहिस तो बताइस हे मोला कि वहाँ भी ऐसी सेम है। संगवारी, यहाँ पे हमन चप्पल रख देथन, निशान दूसर तो पता नहीं, मोर बहनी मन जरूर चुरा के लेथे। चोरी होथे, अच्छा बात है का? हाँ। चोरी होथे, वैसे चोरी होथे तो अच्छी बात है, चल ठीक है, चुरा के लेके लेकिन गलत गलत चुरा के काम। लेकिन यहीं पास मत चुराओ भाई, थोड़ा ध्यान से करना। यहीं पास से गायब मत कर दूँ। लेसर के चुराहू। दीपक बाहर जलावे का। कितना प्यारा है ना संगवारी हो मंदिर ह। अभी तो शुरुआत ही हरे, अंदर घुसत हन और फिर अंदर भी कितना प्यारा प्यारा मंदिर है, देख सकत हो संगवारी हो। ये दे भगवान जी के रथ है, कितना मस्त लगत है ना, गार्डन है, एकदम प्यारा प्यारा मंदिर है संगवारी हो। आप मन जरूर एक बार यहाँ आके देखो, एकदम मस्त लगथे। मंदिर भी एकदम बहुत प्यारा है, एकदम पुरी आगे हो ऐसी लगत है, बस समुद्र के कमी है। आप मन देख सकते हो संगवारी हो, जैसे ही मंदिर के अंदर घुसू, बहुत सारा मंदिर है। और ये मंदिर के भगवान मन के दर्शन मैं ह आप मन ला वापसी में कराहूँ, काबर कि हमन ह पहली हमर जगन्नाथ भगवान जी के दर्शन करे जाथन। तो देख तो आसमान कितना प्यारा लगा। मैं खींचता ना, अच्छा देखिए। फोटो लाई दे मंदिर। हाँ, ता नहीं हो जाई, साइड हो जाई ना। एक ना अच्छा दिखी का, ओती अच्छा दिखी। ए मन में बाद में घूमबो का, पहले ऊपर लाबो। उतना जल्दी नहीं जाना ऊपर। अब मैं चप्पल चप्पल मांगू, देखो तो एक एक कन बात भेज रहा है। सब चीज तो ठीक है, मस्त है भाई। मोला तो डर लगथे। मला काय? तुम्हाला मुनगा चुराया है। जय श्री राम भैया, हैप्पी होली। ए हरे संगवारी हो, हमर जगन्नाथ भगवान के मंदिर। वो साइड में देखा ना, मस्त दिखे दीदी, वो देखो। बैक करके। हाँ, उधरे टाइम देखो। देख सकत हो संगवारी हो, कितना मस्त सजा है। कितना प्यारा मंदिर बने हे। अब ये देख, एक झन दीदी मिल गिस, त दीदी के संग फोटो खिंचात हूँ। संगवारी हो, देख सकते हो कितना मस्त टाइम में हन पूजा होत रहिस हे त, अउ मस्त आरती भी पागेन हमन ह। चलो सामने। ए दे हमर जगन्नाथ महाराज जी। तो संगवारी हो, हाथ जोड़ के जल्दी जल्दी दर्शन कर लो जी आप मन भी। रुको, आप मन ला मैं हमर जगन्नाथ के सामने से दर्शन करात हूँ। त दर्शन कर डारे जी संगवारी हमर श्री जगन्नाथ भगवान जी के। और देख सकत हो संगवारी हो, कितना बड़े ये मंदिर है, बहुत प्यारा, एकदम सुंदर है, बहुत ज्यादा। त आप मन भी जरूर एक बार यहाँ आओ, बहुत बड़े संगवारी हो मंदिर है, इतना प्यारा है ना, मैं जितना तारीफ करूँ ना उतना कम है। आप मन जरूर एक बार आओ। और देख सकत हो लाइट मन कितना प्यारा लगत है ना, शाम हो गए त मंदिर मन के लाइट है। तो देख सकत हो बहुत ज्यादा बड़े मंदिर है। ये सिर्फ सामने हरे आप मन ला दिखात होते हैं, और पीछे में बहुत सारा बड़े बड़े मंदिर है। आप मन ला मैं दर्शन कराहूँ सब पूरा एक एक मंदिर के, एक एक भगवान के। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी, आप मन हाथ पैर यहाँ पे धो सकते हो, प्यास लगी तो पानी भी पी सकते हो, पूरा सुविधा है। और यहाँ पे प्रसाद वरसाद बनथे संगवारी, लेकिन आज नहीं बनत हे, पता नहीं काय के दिन बनथे तो। और वैसे आज प्रसाद नहीं बने, हमन के शायद किस्मत नहीं है प्रसाद नहीं खाए पाहन। वैसे ही प्रसाद खाए हन भाई, नारियल वाला प्रसाद, मतलब खिचड़ी विचड़ी बनात होही है नहीं, तो नहीं खाए पाहन। तो आप मन ला मैं पूरा माता रानी के नौ रूप दिखात हूँ, दर्शन करात हूँ आप मन ला मैं माता रानी के। और नवरात्रि में उपवास कौन कौन रथे संगवारी हो माता रानी के? अभी नवरात्रि आने वाला है, 30 तारीख से है नवरात्रि, चैत्र नवरात्र। और ये हरे माता सिद्धिदात्री, जल्दी से दर्शन कर लो संगवारी हो, काबर कि अभी नवरात्रि आने वाले, पूरा नौ रूप के आप मन ला मैं दर्शन करात हूँ माता के। और ये हरे महागौरी माँ, जल्दी से मस्त दर्शन कर लो संगवारी हो। और ये हरे माँ कालरात्रि, दर्शन कर लो जी संगवारी हो। और ये हरे माँ कात्यायनी देवी, जल्दी से दर्शन कर लो जी संगवारी हो। और ये हरे स्कंद माता, ये मन हरे माता रानी के नौ रूप, अभी पूरा नहीं दिखाए हूँ आप मन ला। और ये हरे माँ कुष्मांडा देवी, माता रानी के पूरा नौ रूप है, देख सकते हो ना संगवारी हो। और ये हरे माता चंद्रघंटा, और ये हरे हमर माँ ब्रह्मचारिणी देवी। इमन में नहीं था। भैया मन बहुत ही खुश थे। ये हरे माता शैलपुत्री। माँ मन के नाम भी एकदम प्यारा प्यारा है ना। संगवारी हो, ये हरे कल्कि अवतार। ये भगवान जी आही हमर कलयुग ला खतम करे। काबर कि पूरा हमन हा शैतान मन हा पूरा कलयुग में हेवन ना। भगवान जी, विष्णु भगवान का। तो संगवारी मन मोला छोड़ छोड़ के जावत हे। वैसे मंदिर हरे, हमला कुछ नहीं है, कौन का करे। इसमें मत करेगा, शर्म आथे कहा था ना दीदी। एकदम यही वाला कर। थोड़ा हल्के भी, अब का बौद्ध अवतार। अच्छा, ये देख तो, मंदिर ले गए, कस नहीं लागत हे माता मंदिर ले ना, सेम। कूद के मरना। प्रभु श्री राम अवतार। हरे रामा हरे रामा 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 हरे हरे। हैं? शादी होथे का? मत है। हला? हाँ, तो नहीं। दादा, हमर हनुमान दादा, संकट मोचन हनुमान जी के दर्शन कर लो जी। बाहर में भी तो बात टाइप से बना। वही तो अच्छी नहीं बनाई सही। अबे मैंने माँ समलेश्वरी मंदिर। जय माँ समलेश्वरी मंदिर। त संगवारी, नोनी ल देख सकथो, जब भी देखबे ना, इसने भोकवाए पड़े रथे, पता नहीं कौन सा दुनिया में रथे। देखो ना, कतना चिल्लाबे तभो ल नहीं देखे। पूरा नोनी हा पता नहीं कौन सा दुनिया में रथे ते भाई। हाँ, ये लाइटिंग क्या है का? सुन ना। ओए मेनका। श्री गणेश मंदिर। ना, मस्त दिखे ना एकदम। वो देखा डाले उन्होंने पागल। मस्त दिखे। आबो का? आओ, फिर रिटर्न जाओगे क्या? ये दे, ये दे, यहाँ तो नहीं गया, अंदर तो है का? चल। चल। चलो फिर। अच्छा, अच्छा। वाह, कई बेहतरीन, बेहतरीन है, नहीं, सीन बा। जगह, जगह। वो देख, बड़ा मंदिर बैठ जाओ। चला। श्री राम दरबार। त मस्त है भाई, एक नंबर। त भाभी मन नहीं आइस फालतू। हाँ, सब बार बार त टाइम थोड़ी ना मिली बार बार नहीं। हाँ, हाँ। अरे ना, नंदी भगवान देखेंगे। मस्त। ये हरे हमार बाबा जी। बाबा जी के प्रणाम कर लो संगवारी हो, दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। त कैसे लगिस संगवारी हो आप मन ला जगन्नाथ भगवान जी के मंदिर ह? एकदम बहुत प्यारा है ना, बहुत प्यारा है, बहुत ज़्यादा। जितना भी तारीफ करूँ ना उतना कम है। त आप मन जरूर एक बार जगन्नाथ मंदिर आके देखू संगवारी हो। व्लॉग डालत हे सब कोई, तो एकर मतलब ये नहीं कि आप मन नहीं आओ, मतलब दर्शन कर देन फोन से ही करके। तो आप मन एक बार जरूर आके देखू संगवारी हो, बहुत प्यारा है। जब यहाँ मंदिर में आओ ना तो एकदम सुकून जो बोलथे ना। जगन्नाथ।